बड़ी खुशी की बात है कि अपना इन सिंधी गांव में शिवपंथी सत्संगन जो कार्यक्रम होयो, इना कार्यक्रम में अपना गुरुपद वाला भाई और शिष्य भाई घणा नामे नामे कथा आया और तीनों का जे तीनरी दर्शन करने में से आज भी सौभाग्य जोड़ियो। एरेन करता मैं तुमरे दर्शन करीन भी मारा जीवन का जे मैं धन्य समझो। और या सारी अपना शिवपंथी भाषण जो छे, अपनो शिवपंथी उपाध्यक्ष मजान महाराज, हिमे अपने सामने तुमका जे देखाड़ी हूँ। मारा शिवपंथी भाषण, अपना शिवपंथन सचिव मारा तीन छे समझी जा, ट्रस्ट समूह सचिव शांतिलाल दादू तुमरे सामने इंतला सब अपनी संतवाणी समझायु। शिवपंथ मंदिरन समितिन सचिव माइटू महाराज छे, शिवपंथी सत्संगन सचिव रमेश डावर छे, एने शिवपंथन जो अपना गुरुपद भाई छे, पिंटू महाराज छे, सोलू महाराज छे, और ये अपना काल सिंह महाराज छे, दर्जू महाराज छे, ओसा घण ढेरका गुरुपद वाला भाई छे। ये सब मेलिन इनी वात का जे आगे सत्संग का जे बढ़ावणे में लागेला छे और सत्संग का जे बढ़ावणे बाजरिया समझी जा। एरेन करता सत्संग में राखीन ये आपणो का जे मजान महाराज आपणो का जे सबका जे समझायु कि भाई धरती के ऊपर जो शिव भगवान ने पार्वती माता इन धरती के ऊपर आया, लेकिन जो संसार में जो नियम छे, तिना नियम का जे पालन सबका जे करनो पड़से। धरती के ऊपर आवीन बिना पूछे काई चीज का जे हाथ नी लगाड़ सकतला। अगर बिना पूछे हाथ लगाड़ दीदी पार्वती माता एक फूल का जे, तो 3 साल तकन तिना का जे तेर घर पावर रहोइन, तेरो कर छूटनो पड़े कहे। ओसी ओसी वात ए मजान महाराज देखाड़ी। एरेन करता गुरु वंशिंग बाबान भी जो कहणो छे कि इनी धरती के ऊपर जो आपणो जन्म होइलो छे, तिना का जे बिना पूछे काई चीज नी करे। एरेन करता आपणो का जे सारी चीज में नाम मंत्र आपलो छे। भोजन करो खाऊ ते भगवान नाम कहिन खाऊ, कहा कि आपणो का जे पूछने जाए, आपणे पर कोई दोष नी लागे। भगवान नाम आपणो का जे उंगलने जाऊ खुदरा पर, तो गुरु एक नाम आपलो छे, तो नाम लीन खुदरा पर उंगलू, कहा कि आपणो चुराई जो काम नी कर रिया, पूछीन कर रिया, ओसो रहसे। एने आपणो का जे हर काम में, खेत में काम करू, तो गुरु नाम आपलो छे, तिना नाम से खेत में काम करसु। जो काई भी जोतरो भी धरती के ऊपर काम करसु, गुरु नाम करसु, तो क्या आपणी का जे आपणे पर कोई दोष लागणे वालू नी है। लेकिन बिना पूछे कान लो काम करिया, तो क्या पार्वती माता का जे नी छोड़िया, तो आपणो का जे कुण छोड़से? एरेन करता आपणो इना नाम का जे लेता रहो, एना नाम का जे जब तक लेता जासु, तो त्यार आपणी हर चीज आपणी से वारलो रहसे। एरेन करता हिमी आपणो का जे सबसे पहले भी आपणो का जे दर्जू महाराज समझाड़ी, कहा कि भगवान आपणो का जे ऊपर लेने कोई दे दू ते आपणो नेचा मांग लेता, और जो माणस नेचू लेने कोई रियो ती ऊपर मांग लेता, एने जो ऊपर भी ने नेचो भी ती बीच में, लेकिन भगवान आपणो का जे ऊपरलो भी फल पाके चो भी आपणो का जे आपरियो, नेचो पाकरियो चो भी आपणो का जे आपरियो, अने बीच में पाकरियो ने चो भी आपणो का जे आपरियो। एरेन करता भगवान खूब भोलू छे, जो आपणा सारो चीज आपणा माणसों का जे आपियो, काकी तो भगवान छे उतरी भी नी जाण सकतू कि भाई यो कांडो चीज मांगसे। भगवान तो सब चीज जाण सकतू, लेकिन हर कार्य करी जोतरो करी जोतरो आपणे जुण करता करियो, लेकिन आपणो काई कर्तव्य बणे कि आमु भगवानन करता कुछ थोड़ी घणी भक्ति करजे, भगवानन करता थोड़ी घणी वारलो वात करजे, भगवानन करता आपणो का जे भगवान जुण करता करने बाजरिया नी, असरी वात है, आपणा जीवनन करता भी करने बाजरिया, एरेन करता आपणो का जे भगवान खूब खुश छे, लेकिन आपणो एक भगवान नाम से आपणा जीवन का जे भी आनंद और कर लेवु तो बड़ी बड़ी वात छे। काकी जसो हिमे आपणो का जे शांतिलाल दादू भी देखाड़ियो, आपणो का जे टेंटू महाराज देखाड़ियो, आपणो का जे कागू महाराज देखाड़ियो कि भाई इन धरती के ऊपर कोसो जबर आपणा का जे सत्व रहे। भगवान नाम से जो माणस एक बाया का जे बाया। बाया न बारा में राखीन देखाड़लो होतो कागलो महाराज की बाया, कम से कम एक नामन सुमरण कर ले, तो त्यार तो इनी सारी दुनिया में राखीन शक्तिशाली होई जाए। काकी एक नामन सुमरण सती अनुसया करी, तो भगवान विष्णु, ब्रह्मा विष्णु काजे तकन पुरिया बनाई देदी। तो इना नाम में अतरी शक्ति छे, खूब मोटी शक्ति छे। एरेन करता बाया आपणु काजे जो आपणा पति नाम सुमरण करने आपलो छे, तिना काजे वारू मन लगाड़ीन करे, काकी आपणो अतरो मोटो सती तो नी बणजे, लेकिन आपणो जरूर आपणे आपणा जो बाया छे वारलो कामन करता जरूर बणसे, एने वारलो इंसान बण जासे। एरेन करता हर माणूस जो देखाड़लो छे, जो आपणी आपणी वात के ऊपर खूब वारो देखाड़लो छे कि तुम भाग्यशाली छे कि तुम काजे असा माणसन सत्संग समझने जड़ियो, इनो माणसन आपणु काजे गुरुन वाणी समझने जड़ी, काकी तत्व ज्ञानन रूप में जड़ियो, कोई किस्सान रूप में जड़ियो, कोई उदाहरण तौर पर ऊपर जड़ियो, काकी यो आपणु काजे ते, काकी पली जब तकन आपणु काजे घणन छीणान जो लागे नी, तालेक तकन ओरिजिनल मूर्ति बणे नी। जो माणूस जो दोतरो घण छीणा से, एना काजे सत्संगन जो छीणा लागसे, जो ओरिजिनल मूर्ति बण जासे, एने भगवान जागे पूजाई जासे। लेकिन जो सत्संग काजे नी समझे, तो त्यार तो काई भी नी होय। असु त्यार कालसी महाराज कह्यु कि नी कि भाई तीन गुण अने पांच तत्व ने तीन गुण ने 25 पराकृति, अने 10 द्वार, 10 द्वार में राखी नौ द्वार खुल्ला छे ने 10वां में राखी ने बंद छे। 10वां काजे खुलसे तिचारू आपणा जीवन मुक्ति होयसे। 10वां काजे खुले नी तालेक तकन मुक्ति नी होय, असु कालसी महाराज कही गयु। लेकिन 10वां काजे खुलने न करता आपणो काजे काई करनो पड़से? काकी 10वां द्वार में लागलो छे तालो, लेकिन कुची कुण इंजोल छे? परम पूज्य गुरु हरिवंश सिंह बाबा की, परम पूज्य गुरु हरिवंश सिंह बाबा की, गुरु पार सिंह बाबा की, गुरु पार सिंह बाबा की, भक्तवर भगवान की, शंकर भगवान की। एरेन करता कुची आपणे पास नी है समझी जा, लेकिन कुची गुरु वंश सिंह बाबा पास होती और ची कुची आपणा नाम रूप में आपणु काजे आपलो छे, आपणु जरूर इन 10वां द्वारन तालो खुल सकसु, एने आपणा जीवन काजे जरूर आपणु काजे आगे मुक्ति कर सकसु। एरेन करता जिन चीज में राखीन आपणु काजे जाणू छे, तिना चीज काजे तो तालो बंद छे, तिना काजे जब तकन गुरु नी आपे चाबी, तालेक तकन कभी खुल भी नी सकतो। एना काजे खुलनो जरूरी छे और खुलसे क्या सारी वातन समझ आपणु काजे पड़ जासे। एरेन करता आपणु काजे यू कहलो छे कि भाई ये पांच तत्व ने तीन गुण, एने इना में राखीन आखो चीज आई गयो। तीन गुण अलग वात छे ने पांच तत्व ने पांच गुण अलग छे। पांच तत्व ने पांच गुण छे, आकाशन गुण पकल छे, वायु का गुण रुचि छे, तेज का गुण सत्य छे, जल का गुण गति छे, पृथ्वी का गुण निद्रा छे। इना गुण काजे आकाश का गुण पोकल छे। जो माणूस ज्ञानन वात समझतो नी हसे, जो माणूस ज्ञानन वात जाणे नी, जो पोकल छे, लेकिन जो ज्ञानन वात समझ जासे, जो इनी रुचि काजे लेसे, जो वायु गुण रुचि छे, तिनी काजे आपणु काजे रुचि लीन इनी वात काजे समझसे, तो त्यार इनी काजे जाण जासे। तेज का गुण सत्य छे, तेज कभी झूठ नी मेले। जी सत्संग या बोठ रोय, इनी काजे बराबर ई सत्संग छे कहसे, यू माणूस यू छे, ते तिना काजे चोत कहसे, काकी तेजन गुण छे ने, तो जरूर सत्य छे समझी जा। काकी देखलो चीज झूठ नी मेल सकतो। एरेन करता जलन गुण छे, जो गति छे, तिनी गति से समझनो और गति नी गति काजे चालनो छे। एरेन करता ये सारा गुण छे ने, ये आपणा शरीर में राखीन धारण करला छे आपणो, तो क्या देर आपणो एना काजे समझसु। अनेक माणसे आपणे आपणी उदाहरण तौर पर आपणो काजे देखाड़िया। मैं भी एक उदाहरण तौर पर जरा तुम काजे देखाड़ो, काकी एक राजान मतलब चार पत्नी होती, एने चार पत्नी होती, चार माईतीन सबसे ज्यादा प्रेम नानली वाली काजे करतो होतो, सबसे ज्यादा प्रेम। और तेरे कतो थोड़ो कम दूसरी वाली काजे, और तेरे कतो थोड़ो प्रेम तीसरी काजे, एने थोड़ो बिल्कुल कमजोर पहली वाली काजे। तो एक समय में राखीन असो आयो कि भाई ये बिल्कुल ओसु करतो होतो, लेकिन तेरो समय एक दहाड़ो ओसो आयो कि भाई जाणे टेम पर आवी, तो तिना काजे सूझनो होई गयो कि भाई मेसे काजे हमी नी जीवाड़े, काकी मेसे जाणो छे। तो पहली वाली काजे पूछ, आखिरी जो प्रेम ज्यादा करतो होतो, आखा कतो छोटो, तिनी काजे पूछ्यो कि मेसे काजे मारो ओसो समय आई गयो, तो तू मारे साथे चाल सकीस काई? ऋषि कहे कि मैं यान छी जे छे, यां कती आगे नी आई सकतलो, मैं यां कती यां तक रहीस, मैं कभी नी आवे, तू जाए तो जा, लेकिन मैं नी आवो। ची स्पष्ट मना कर देनी। दूसरी के पास गयो, ची कहे थोड़ी हमार हतु प्रेम तेरो, ची कहे कि भाई तू आई सकती नी कि मारे साथे, ची कहे कि मैं यां कती थोड़ीक व्यवस्था तारी कर सकतली मैं कि यां कती तू आ जाए लाकड़ा फाटन, लेकिन इससे अलावा आगे नी आई सकतली मैं। फिर तीसरी वाली काजे पूछी छू कि तू मारे साथे आई सकतली काई? ते ची कहे कि यां कती खुदरे तक आई सकतली, मसान घाट तक आई सकतली, लेकिन आगे नी जाई सकतली। लेकिन पहली वाली काजे जा प्रेम नी करतो होतो, जिनी काजे पूछ्यू कि तू आई सकतली काई? ते ची कहे कि सब नी आवे, लेकिन सब मना कर देदा, लेकिन मैं तार साथे जरूर आवीस। काकी मैं तार साथे जब तक जतरा दहाड़ा तू रसे, ताले तकन मैं आवीस। तो तेने करता तिनी काजे कह्यु कि भाई तार साथे आवणे वाली कुण हती? काकी जो पहली हती, ची माया हती, तिने काजे माया मा राखीन, यां तकन एरा माया न मोह मा राखीन पड़ीन, आपणो भगवान भक्ति नी करिया, भगवान भक्ति काजे विसरी गया, तो तेरा न मोह मा रोया, तो लेकिन ची आपणे साथे कभी नी आवी। लेकिन तेर कती अगली आवक हती आपणे पास, पहली माया, पछली आवक हती, आवक हती अतरी थी कि भाई यां कती वां तकन जाणे व्यवस्था अतरी कर देदी। लेकिन तीसरी हती, जे आपणी शरीर रूपी हती, ये शरीर रूपी वां तकन खुदरे तकन गई, अने ता सारिक जाइन बल गई। लेकिन जो कर्म रूपी हती, जी नारी आपणे जीवन के साथ तकन गई, एरेन करता कर्म। सिंह बाबा की, गोपाल सिंह बाबा की। तो एक कर्म रूपी, एक शरीर रूपी, एक आवक रूपी, एक माया रूपी, इना कर्म रूपी काजे आपणा कर्म काजे आपण समझी नी रिया, लेकिन कर्म के ऊपर ध्यान भी नी दे रिया, कर्म के ऊपर प्रेम भी नी कर रिया, लेकिन कर्म के ऊपर प्रेम करसु, जी कर्म रूपी रसे ने, जी आपणा जीवन के साथे जासे। लेकिन बाकी तो यां कती, यां तकन, यां कती खुदरे तकन ने खुदरे कती एक हया तकन छे, एरेन करता कर्म के ऊपर ध्यान देवु, कर्म वारलो करू, कर्म सत्संगन करू, भगवान नामन करू, कर्म वारलो एक दूसरा काजे सहयोग करू, एक दूसरा ने मदद करू, एने वारली बात काजे आगे बढ़ावु, वारली बात काजे पोछा मा हापकू। जो वारली बात काजे पोछा हापेक से, जे यां कती वां तक रही जासे, एने वारली बात काजे आगे बढ़ावसे, जो आगे चालतू जासे, एने आगे उन्नति भी करसे, एने आगे बढ़तू भी रहसे, और तेरा नाम काजे रोशन भी हो जासे, ने तेरा जन्म भी सफल हो जासे। लेकिन एक दूसरा काजे पाई खेंचे, तो तेरो पायन कुछ नी होय, लेकिन आपणा जरूर आपणो काजे जागे बैठा देसे। निरंजन बाबा कही आपणो काजे सामने कि भाई सबसे पहले मोटला मोटला शिष्य होता जे महाराष्ट्र मा होता, जे घण जबर ज्ञानी भी छे, घण जबर मंत्र भी छे, घण जबर बाबा जैसा नाम भी छे, लेकिन तीनों काजे भगवान प्राप्त नी होयु और तीनों काजे आगे बढ़ने मुकु नी जोड़ियो, लेकिन पोछला छे ने, जे दोतरा आपलो छे, दोतरा पर भरोसो कर रिया, तो वां कती रुमाल पर बैठी यां सारिक तकन टूट गया और यां सारिक जाइने नी सत्संगन गंगा काजे बहाई देदा। गुरु पूज्य गुरु हरवंश सिंह बाबा की, गुरु पार सिंह बाबा की। ते पछला छे ने, जे पुगाड़ देदा रुमाल पर बठीन भी, लेकिन पहला छे ने, जे दोतरा भी छे ने, तोतरो धरीन बठिया, मार जो ओतरू ज्ञान छे, मार जो ओतरी बात छे, मैं ओतरू छे, मैं ओतरू पुराणू छे, लेकिन से चात बठीन चात छेड़ी छेड़ी फिर रिया, लेकिन आगे बठीन ने, आगे तरने मुकु तीनों काजे नी जोड़ियो। लेकिन जो दोतरा भी छे, दोतरो मंत्र जोड़ियो ने दोतरो ज्ञान जोड़ियो, तोतरा मा खुश छे, जे पुग्या तोरण माल तकन, अने आगे भी जासे, इनु काजे कोई रोक नी सकतो, काकी आगे भी जासे तो क्या तेरो भलत करसे, अने आगे भी चलसे। एरेन करता, यां सारिक हर माणसे आपणा आपणा जीवन काजे सफल करने मुकु छे, हर माणस काजे आपणा आपणा गुरु नाम लेणे न अधिकार छे, लेकिन ले नी तो काई कर सकतलो। एरेन करता आपणो काजे जतरो भी छे, ततरो लेणु जरूरी छे। डाबर महाराज कहे कि भाई, कतरोक चढ़ावणो ने कतरोक उतारणो, काकी ये उतरने ने चढ़ने वाली ने भाई मा लागू, एने एकुच कावा चढ़ावू, जिंदगी भर तो कोन उतारणो नी पड़े। ओसी डावर महाराज आपण काजे देखाई। काकी सोनारे पियेन शांति वाली होती तसली, राती पीन सुई जाय ते सोनार उठीन तसीज खुलू खुलू करावे, लेकिन जी आगे पुगाड़ने वाली नी है, जी ते पछे हपकने वाली छे। एरेन करता आगे पुगणे करता जो चीज वारलो छे तिना काजे ली लेवू, एने आगे पुगू, ओसो कहणो पड़े सत्संगन। काकी एक बोलू नारद मुनि कहे कि भाई संत मिलनन फायदो काय रहे, सत्संग संमेलन फायदो काय रहे। भगवान विष्णु ता गयो, तिचार ता पूछ्यु भगवान विष्णु काजे कि भाई ये सत्संग कया करे, एरी सत्संग संमेलन फायदो काय रहे ने संत मिलनन फायदो काय छे? ते विष्णु भगवान कह्यु तिना काजे कि जा एक नदी धड़े एक वड छे, वडन झाड़ पर एक जणु छे, तिना काजे पूछी चु, जरूर तेरे उत्तर दी देसे। ते चा सारी गयु चु पछू, चा जाइन देखे तिचार कुदू माणूस नी होतो, चा एक कीड़ो होतो। कीड़ा काजे कहे कि यार कुण ते नी देखाय तो ये कीड़ो छे, एना पूछलो। चु कह्यु कि भाई संत मिलनन फायदो काय छे, एने सत्संग संमेलन फायदो काय छे? तो कीड़ो पड़ी खतम होई गयो। ओलतेन कही कि भाई ये तो जवाब नी देतो, यो खतम होई गयो, तो हेनी ओली कोणी पूछो। पछू विष्णु भगवान चा गयो, विष्णु भगवान काजे पूछ्यो कि भाई चाते एक चीज काई नी जोड़ियो, कीड़ो जोड़ियो, चु भी पड़ी तो खतम होई गयो। तो चु कहे कि एक ओली पछू चा जा, चा सारीक एक हंस ने हंसनी छे, और चा सारीक जाइन पूछी। तो चु कही पछू ओली, पछू जाइन पूछी तिने काजे कि संत मिलनन फायदो काई छे, सत्संग संमेलन फायदो काई छे, चो भी खतम होई गयो। हिमी काई करो? ओली पछू चा गयु। चा जाने के बाद ओली पूछ्यु तिना काजे कि भाई तू तो चो भी खतम होई गयो। तो चु कहे कि ओली एक बाछड़ो छे चा सारी केवड़ियो गाय साथे छे तिना पूछी। चा आवीन पछू पूछ्यु चु, ते चो भी खतम होई गयो, पछू मुंडिया पड़्यो तो सो। हिमी काई करो? हिमी ओली पछू गयु पूछणे कि इनो संत मिलनन फायदो काई छे और सत्संग संमेलन फायदो छे, जिना काजे पूछे, तिना काजे खतम होई जाय, लेकिन तेरो जवाब नी जोड़तू, ते हिमी काई करनो? चु कहे कि हिमी जा एक राजा न घर मा नानलो कुड़ियो आई रियो आज, तिना कुड़िया काजे पूछती चु, जरूर तिना काजे संत मिलनन फायदो देखाड़से। चु कही कि ओतरा दुई तीन जागे गई तिथे ते खतम होई गया, हिमे राजान कुड़ियान चा जाईस तिचार काय होईसे न कदी चा तसो होई गयो, तिचार ते मारी फांसी लागणे वाली छे। लेकिन भगवान कहलु छे जाणो तो पड़से। जाइन देख्यु तिना काजे, जाइन कही कि गुरु राजा साहब, हमें तारा नानला पुरे। चु कही के नारद मुनि आओ, बोठो, काकी नारद मुनि वात पूरी ब्रह्मांड मा चालतली। तिना काजे पूरा माणसे जाणतला ने अजून माणसे भी जाणतला समझी जा। तो तिना काजे जाण चु कही कि भाई, नारद मुनि भाई काई कामे आयु? तो चु कही कि मैं तारा घर मा नानला पुरी आई रियो, तिना काजे दर्शन करने छे। तो स्वागत छे तारू, करो दर्शन। लेकिन अतरी बात छे कि मैं एकला मा दर्शन करीश, तुम सब छेटा रहजू। एने एक झपलू नी, दुई झपला उगाड़ला राखजू, काकी ढासणो भी पड़ जाय काखुर माहिती। एरेन करता चु तिना काजे गयु चा। काकी पहले जसो होइलो तसो भी होई जाय। तो चा जाने के बाद चु गयु, तिचु नानलो पुरियो कहे कि आव नारद मुनि, आव, तारी बड़ी स्वागत छे। लेकिन तू काई करने आई रियो, जो मैं से काजे मालूम छे। तिचु कही कि तू से काजे संत मिलनन फायदो काई छे और संत दर्शनन काई फायदो छे। संत मिलन।